नमस्कार, हम संतोष कुमार तनी भोजपुरी 24 न्यूज़। आज हमनी के नौरंगा बाजार पे बानी जा। हमरा साथे आज राकेश ओझा जी बानी, भाजपा नेता। अच्छा ये बताई, एजा स्थानीय से बात कहनी है जा हमनी के, एजा के लोग के कहनाम बाकी राकेश ओझा कुछ पढ़ेला एजा मान ली कि जोग होखे, नाटक प्रतियोगिता होखे, तो हमें बोलौला पे ना आवे नहीं आवे, सही आइल बनी। ना बात सही बा। कॉल निमंत्रण में हमने नहीं जा पहुँच पाओ, लेकिन हर बार कुछ ना कुछ ऐसा परिस्थिति बा, खबर हमेशा आवेला, निमंत्रण भी आवेला और लोग के आशीर्वाद तो मिलते रहेला। लेकिन बहुत बार ऐसा परिस्थिति बनल बा कि जब जब खबर कहीं ना कहीं हमने के 2-3 हाली हमरा याद बा, कहीं बिहार से बाहर या अन्य जगह रहला पर आदमी अथी हो जाला। लेकिन ऐसा नहीं है, जब जाके लोग खोजी तब हमने के उपस्थित बानी जा। अरे सुख में तो मान के चली शामिल हो गई के चाहिए, लेकिन जब जब जरूरत लगी हमने हमेशा जा खड़ा रह। सबके आशीर्वाद मिलल बा और वो आशीर्वाद के कर्ज हमने के चुकावे के बा सेवा करके। अच्छा, अपना आपके भाजपा नेता बताओ तनी, लेकिन भाजपा रुआ के आपन नहीं मानत। भला ही रुआ गाड़ी पे कमल के फूल लगा के चली लेकिन भाजपा रुआ के आपन नेता नहीं मानत। एकरा पे रुआ का कहो? भाजपा अपन मानती है कि नहीं, तो भाजपा जानी और हम जानब, अब बाकी तीसरा चौथा कैसे जान सकता। अब रउआ से केहू सलाह कैले हो चाहे रउआ के लिखित दिले हो तो अलग बात बा। पार्टी के हमने के आधिकारिक सदस्य बानी जा। अब पार्टी के हम ही ना, विश्व के सबसे बड़ पार्टी हमने के भारतीय जनता पार्टी। ई रउआ के अगर केहू कले बा तो ई रउआ के भ्रमित कैले बा। भाजपा हमने के हृदय में बा और भाजपा खातिर भी हमने के समर्पित बानी जा। और जहाँ जहाँ पार्टी की जरूरत रहेला ओजा हमने के पार्टी खोजेले, ओजा हमने के खड़ा रहे जा और भविष्य में भी खड़ा रह जा। कैसे हम ऐसे सवाल पूछनी है कि एजा के जिला परिषद बनी भाजपा नेता गंगाधर पड़े, उहे के कहतनी कि हम भाजपा के परिवार से बहरे निकल ले बड़े, आपकी परि बदलाव हुई। देखी, भाजपा के नया नया बाढ़ में बढ़ के भाजपाई बनल हुई तो हो सकता। हमनी के तो सेकेंड जनरेशन बानी जा भाजपा में। हमारे लगे सौभाग्य बा कहेगा कि हमारे पिताजी भाजपा के पदाधिकारी रहते हुए उनकर हत्या भई रहे। तो ये धरती जब छोड़ले तो भाजपा के झंडा में लिपट के गोई रहन, तो पता ना हुई तो हम बता दिया चाहता नहीं। अब बाकी 2 दिन के जोगी और ज्ञान बांटत फिरे लोग तो ऐसा लोग के बात के हमारा जवाब दिया जरूरत उचित ना समझनी। और के कौना परिदृश्य में कहता वो बेहतर उहे व्यक्ति बता सकता। ज़्यादा एक बारे में चर्चा हमारा लगा था कि पार्टी के बारे में चर्चा करी तो ठीक लगी। जो नया नया एगो कहल जाला जब मुसलमान बनेला प्याज ढेर खाला, तो बेचैनी सबके अंदर रहेला। अब हमारा खातिर सर्टिफिकेट अब दोसर के उदी कि हम भाजपाई बानी कि जदयू बानी कि का बानी, ये हम या तो बहुत ज़्यादा ज्ञानी बाड़े या हम बहुत ज़्यादा मूर्ख बानी, ये हो सकता। लेकिन खैर एक बाद में सबके अपन वक्तव्य बा, सबके हम सम्मान करेनी। लेकिन हाँ, अगर केहू इस प्रकार के अगर भ्रम फैलावता तो कैमरा के माध्यम से लोगों को बता देतनी कि ज़्यादा बकबक कैला से केहू ज्ञानी ना हो जाए। गंभीरता रखी सब समय में के साथ, न तो जौन पद बा भविष्य में वो गड़बड़ा जाए, वो ना रही हाथ में। अच्छा, हमने ये घूमत तनी जा, देखा तनी जा, कहीं लोग कहता कि रउआ जौन सूराज भी ज्वाइनिंग करे वाला बनी आवे वाला समय में। देखी, हम लोग के काम वक्तव्य बा नहीं खे, हमारा से भी केहू कुछ नहीं खे कहल, नहीं केहू पूछले बा तो हम कुछ कह ही ना पाई। अब बाकी तरह तरह के भी चुनाव बा, बहुत तरह के भ्रम फैली समाज में, एक बहुत तरह के बात फैलावल जाए। लेकिन एह तरह के कोनो बात नहीं है। हमनी के भाजपा के सदस्य बानी जा। रउए कहतनी कि जौन सूरज की का, और देखा तनी हमारा गाड़ी पर भाजपा के झंडा बा, तो रउआ सबके अपने समझ जाए के चाहिए का बात बा। लेकिन ठीक बा, तरह तरह के बात समाज में उले छन छन के वो लोग तक पहुँचेला में कोनो गलती नहीं है। लेकिन हमनी के पूर्ण रूप से भाजपाई हैं। हम तो कहते बने कि सेकेंड जनरेशन भाजपा में बानी जा। बहुत से ऐसा लोग हो जो साल 2 साल 6 महीना से भाजपा संगे जुड़ल हुई, तो हमार दूसरा पीढ़ी हटे भाजपा में। अतने ना हमारे परिवार के लगभग सभी सदस्य, एगो हमारे परिवार बा कि हमारा परिवार से लगभग हम 2 आदमी भाजपा के कैंडिडेट या रहल बा। पिताजी हमारे भाजपा से 2-3 गो चुनाव लड़ले सिंबल पर, अलग अलग तरह के बात बा। लेकिन हाँ, कुछ लोग नया नया आयल बा बेचैनी में कि हम भाजपाई हैं और हम ही सर्वा बानी। ठीक बात, नया नया जोश रहेला, लेकिन धीरे धीरे वो लोग सच्चाई समझ में आई, अस्थिर हो जाए लोग। और जहाँ तक बात बा भाजपा जदयू राजद, सब अलग बात बा। सबसे पहले हम शाहपुर के हई और शाहपुर हमार ह। शाहपुर के सेवा खातिर हमनी हमेशा खड़ा बनी जा और जनता जब जौना रूप में हमरा के खोजी, जनता के सेवा करे खातिर हम खड़ा रहम। अच्छा, एगो और ही सवाल बा। ई नौरंगा गांव है, ये जब बगले में जोइनिया गांव बा, कटान निरोधक बांध बनता जौन की जोइनिया तक ले सीमित बा। एकरा आगे नौरंगा गांव में भी कटान जारी बा। अभी भी फिलहाल भी बाढ़ के स्थिति कुछ ठीक नहीं है, पानी ऊपरे मुहे बा। लोग के जब मन में हमेशा डर रहता कि हाँ कब हमनी के घर के ढहे के नंबर आ जाई, कुछ कहल नहीं के जा सकत। हमेशा दिन रात यह डर एजा के गांव के लोग के सतावत रहता।
एकरा पे रउआ का कहो? नहीं, डर जायज बा और हम तो आवत रहनी है तो रास्ता में भी कुछ लोग मिल रहे हैं वो लोग कहत रहला लोग हमरा के कि अभी ऐसा स्थिति बा में धांधली के जौन अभी तुम जइबो करब कटान देखे खातिर कुछ लोग के आरोप रहला कहे कि अभी जौन है बांध पर झांकी लोग की जौन जामल रहला इहे काट के ओकरा के भरल जाता तत्काल में ताकि बाढ़ आवे और बह के उ निकल जाए ओकरा बाद से आपदा में एकरा घोषित कर दिया जाए कुल फंड कहाँ गोल के पता चली ना। लेकिन एकरा पर हमनी के नज़र बना के रखले बनी जा अगर 1% के भी भ्रष्टाचार होई